thank you आणि म्हणून आपल्याला हे मेगना काच आहे या काच्यातून जर असा मोबाईल पकडला तर तुम्हाला ते चित्र मुक्त दिसतं त्याच्यावरती आपल्याला लेसन घेता येतं पोईम घेता येतं डान्स घेता येतो आणि या दोन तुम्हाला शिक्षण आपल्याला देता येईल आणि म्हणजे मोबाईल मॅगना फॅम काच आहे टॅब का आहे संगणक आहे लॅपटॉप आहे डिजिटल क्लाफ आहे प्रोजेक्टर आहे ई लर्निंग आहे यासारख्यांचा वापर केल्यामुळे गुलाबा मराठी साडा क्रमांक एकचा पट जो सन तेरा चौदामध्ये दोनशे एकावन्न होता तो आज दोनशे अठ्ठ्याण्णव फो फिफ्टी वन हा तो फोर नाईन्टी एट अधिक होऊ गे आहे म्हणजेच गुलाबा साड्याची क्वालिटी आहे हा क्वालिटी जी आहे ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळेच गुलाबा साड्याची पटसंख्या वाढलेली आहे नुसती पटसंख्या न वाढता ही गुण जो भी देखते हैं देखती है जो भी देखते हैं कि अगर हम बीच भी खा रहे हैं तो उसका चीडी जैसे कि पीच कह रहा है पढ़ने के अलावा हमें समझ में आता है कि जो पढ़ रहे हैं उनके सामने आँखों के सामने हो रहा है इसकी वजह से वो अच्छे से ज़्यादा अच्छे से समझ सकते हैं अलेक्सा इंग्लिश लर्निंग रोबोट है क्वेश्चन पूछा जाता है और अलेक्सा आंसर दे जाता है तो यहाँ पे आप देख रहे हैं ये हि डॉट प्रोडक्ट है ही डॉट प्रोडक्ट मैंने यह मेरा क्विन में इंस्टॉल किया है ये इंस्टॉल करने के बाद अपने मोबाइल में वो ऐप हा ॲप आपल्याला मोबाईलमध्ये आपण ॲप डाउनलोड करून घ्यायचं असतो आणि त्याच्यानंतर आपण या मोबाईल मोबाईल घेतल्यानंतर वायफायवर चालणारा हा रोबोट आहे आणि या रोबोटला आपण अलेक्सा या नावाने प्रश्न विचारू शकतो अलेक्साला आपण इंग्लिशमधनंच प्रश्न विचारू शकतो तर त्याचं प्रात्यक्षिक आपण बघू प्रिया बरोबर अलेक्सा इज मिनिस्टर ऑफ इंडिया इंडिया प्राईम मिनिस्टर इज नरेंद्र मोदी कोणत्याही प्रश्नांचे उत्तरे अलेक्सा देत असते त्याच्यानंतर तुमचं मुंबई ट्रॅफिक किती आहे हवामानाचा असा या सगळ्या गोष्टी आपल्याला अलेक्सा रोबोट सांगत महानगरपालिका शाळे शाळांना वेगवेगळ्या खूप असा टॅब्सची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात आपण बघू शकता की एक ई क्लास म्हणून एक ॲप आहे याच्यात तुम्ही बघू शकता याच्यात मराठी आहे हिंदी आहे इंग्रजी आणि विशेषतः या चार माध्यमाला जे टॅब जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहेत तर याच्यात तुम्ही बघू शकता की मुलांना पी डी एफ बुक्स आहे किंवा व्हिडिओज आहे किंवा एम सी क्यू आर एम सी क्यू आहे असे वेगवेगळे प्रकारचे जे आहे तर त्याच्यात इफेक्ट आपण बघू शकता तर हे सगळं आपल्याला बृई महानगरपालिके शाळेत हे सगळं मोफत उपलब्ध आहे हे एम सी किंवा महानगरपालिका शाळांची विशेष शिक्षणा शिक्षा है कि यहाँ पर गुफ्ता और डिजिटल टी वी है ये मुख्तलिफ क्लासों में इसको भी लगे हुए हैं और ये टाटाओं पासू टिकाऊ वस्तु तैयार कर यहाँ पर एक बेंच है जो स्कूल के एक कोने में रखा हुआ था तो इसका इस्तेमाल सही करके फिर हम लोगों ने इसको यहाँ पर ले आए और इस तरीके से हमने सेट किए उसके अंदर एक ऐसा पीछे एक मशीन लगा दिया गया है कि जो दूर का भी वाई कैच करता है और इसमें यूट्यूब होने दो तो या पेन ड्राइव वगैरह जो अगर टीचर तो तो जो भी अपना प्रोग्राम जो भी टीचिंग एड्स वगैरह जो है वो इसके अंदर वो बताता है और इससे बच्चों की हाजिरी पर भी बहुत कुछ अच्छा असर पड़ रहा है बहुत इसमें बच्चों को भी फायदा मिल रहा है और बच्चे बहुत इंटरेस्ट लेकर के इसको हैं मैं भी आपको तो तो और इसको हम देखते हैं जैसे डिजिटल क्लास करने में एक प्रॉब्लम ये रहता है कि एक ही क्लास डिजिटल होती है लेकिन यहाँ पर मोबाइल टीवी लगाने से या इस तरह की ट्रॉली तैयार करने से फायदा ये मिला है कि अपन टी वी वेगवेग् वर्गत जाऊन तो सर्व मुला तैसा फायदा दे जैसे तुम्हारा दाखता है कि कोई फीचर अपन जैसे मुलांकना दाखू शको किय फायदा होते अभी का यहाँ स्वागत है ये जी एफ सी क्या है जी एफ सी यानी गूगल फ्यूचर क्लासरूम फ्यूचर में हमारा क्लासरूम कैसा रहेगा इसके बारे में ये गूगल ने प्रोवाइड किया है और गूगल का टाइप है युवा फाउंडेशन के साथ तो युवा फाउंडेशन ने अभी ये डी एम सी को प्रोवाइड किया है ऑल ओवर इंडिया में सिर्फ तीन स्टेट में ये है गूगल फ्यूचर क्लासरूम गुजरात है महाराष्ट्र है और आंध्र प्रदेश महाराष्ट्र में सिर्फ सेवेंथ क्लास में सेवेंथ स्कूल में नहीं सेवन स्कूल के एक क्लास में ऐसे ये गूगल जी एफ सी है इसमें दो प्राइवेट स्कूल है और पांच बी एम सी स्कूल है इसमें हमारा वाकोला का स्कूल जो है मराठी इसमें जी एफ सी है ये जी एफ सी है ये वाईफाई पे चलता है इसमें वाईफाई है और इसको बोलते हैं हम प्रोम्बो का एक टैब नहीं है एक प्रोम्बो का है जो लैपटॉप जैसा ही है इसमें कई साइज बैन हैं जो बच्चे सर्च नहीं करेंगे जमारक में चलता है तो इस बच्चे बहुत सारा काम कर सकते हैं पहला जो फीचर इसका है इस साल हमने जो एग्ज़ाम ली वो पेपरलेस एग्ज़ाम थे क्योंकि अभी इस साल मैथ के एग्ज़ाम थे सब एम सी डी थे एम सी क्वेश्चन थे और बहुत सारा आउट निकालना पड़ता था तो हमने क्या किया मैंने हर दिन हर एक पेपर बच्चे के साथ शेयर किया पी डी एफ डाउनलोड की मेरे पास बच्चे के सभी के अकाउंट्स हैं तो ये पेपर शेयर किया बच्चों ने वहाँ स्क्रीन पे पढ़ा और मैंने सिर्फ एक आंसर शीट दे दी आंसर शीट में बच्चों ने आंसर लिखा तो सिक्स पेपर के लिए सिक्स की आंसर शीट लगी बाकी कुछ नहीं लगा तो यह हुआ पेपरलेस दूसरा है सब्जेक्ट में हमको प्रोजेक्ट बनाना पड़ता और प्रोजेक्ट के लिए इमेज हां आणि प्रोजेक्टसाठी आपल्याला इमेज ठेवायला लागतात या इमेज गुगलवर सर्च करायच्या करा त्या डाउनलोड करण्याची गरज नाही कारण वायफायवर चालतात डायरेक्ट ती इमेज इन्सर्ट करायची आहे आता इमेज तर इन्सर्ट झाली आता आपल्याला काही डिस्क्रिप्शन लिहायचं आहे पण डिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी आपल्या ते मराठीत आलं पाहिजे बरोबर आणि मराठी मेरीक्षा आहे उर्दू असेल उर्दू पाहिजे मग त्या ठिकाणी गुगल ट्रान्सलेटर म्हणून एक साईट आहे त्या ठिकाणी मुलं जातात लँग्वेज चूज करतात आणि टायपिंग करतात ते दे हवं त्याला दहा पाच वाक्य आणि इथे येऊन पुन्हा पेस्ट करतात